हॅलो। सुंदर अशा प्रकारेती शेर हुडदेर माईक आनंदेरो उत्सव छ, आनंदेरो सोहळा छ। कारण आते तरी हमारे आंबेतत किदे जेर बद्दल धन्यवाद। आते ताणी हरिभक्त परायण सगुणाबाई सुंदर अशा प्रकारेती, कारण और साथोसाथ हरिभक्त परायण नीलाबाई एरो सुद्धा कार्यक्रम याळो छ। वा वा। संत के काई? भाग्यवंताच्या घरी भजन पूजन. वाट पाहे तिची रघुनंदन. कारण काई गाम छ काका। एक नंबर। सुंदर गाम छ। हाव रे। नी तो भजन सांभळे सारू आतरी पब्लिक पहिली वणा देख रोज मा। पहिली वणा, पहिली वणा। काई भजन सांभळेन आयचं? काई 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 करच को आप दोन दिन मालम बिचार केन सांभळे रेच, केन देखेन आयच। काई मालम छेनी महाराज। हा, एवढी चल जाऊ। धन्यवाद करू छु। हावनी। आंगेर विषय सुरुवात करू छु। बरोबर। करूँ प्रार्थना मेरे गुरु को और वंदूँ माता देवी सरस्वती को। वाह भाई, बोल। आशीष दे मैया, बालक आया तेरे द्वार को। बोल, बोल। बिगड़ी बना दे मेरी, करके पुकारा तुमको। वाह भाई वाह। कारण विश्वेन बणायेवाळ छ काका। हा बरं। ओन बाई हाकारी। हाकारी। और साथ साथ म सुद्धा हाकारेवाळो छु। हा बा। कारण नामेर गजर करताना आंगेर विषय सुरुवात करेवाळो छु। बरोबर। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुवरी रोहिदासी महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। थाळी बजा। हा। कारण वा, वा, वा। बाबालाल बोलान चलगो काका। चलगो। कारण तुन म बोलारे जाऊ याडी। हा बरं, हा बा। तोन हाक मारू सगळा मावे या। हा, लजा रखाड मेरी मैया। लजा रखाड मेरी माया। शाबास। कारण जुने गावना केन चले गे। काई के? सात समुद्रे पर मलाण छेनी। गोर माटीन सेवा भाया सवाई देव छेनी रे। न भूत न भविष्य वा कोनी। वेळो छेनी। अन तार सरीको संत मळेनी रे बा। एक गोर माटी संतन मळाळो छेनी। छेनी। कारण लाखेती संत देख लिदे। खूब देखे। लाखेती साधू देख लिदे। हा बरं। पण वर बरोबरी हुई कोनी। वेवाळ बी छेनी। बडे बडे दिठोर सरदार भायारो। केनी आई कोनी सार। कारण वर सार केनी आई कोनी। आयवाळ बी छेनी। आयवाळ बी छेनी। हा। करताणी। वा। बाबा, जसे कलो कमी करो रे। हाव। एक तो भकम दूरती आई छु। हाव। गोरोदीप मनक्या छु। हा? गोरोदीप। काई है की जी? खर बात छे। काई? मारा अंदाजेती तो मन देखेन आया कोनी तम। हा, हा। दोई भाईन देखेन आया छो। हा? काळे भूर मनक्या काई देखे आया छो? देखेनी, देखेनी। म्हणून देखेन आया छो। महाराज, म तो कूं छू, तू जात्रा काळो छी, तू तारी याडीच कुदरी काणवी। हा ना? खरं। हो। हा, बोलेवाळ छा। हाव नी। रातभर बोलेवाळ छा। रातभर। हा। हा, केन आवच तावन केर बडच को भाव। आज आतेर बाई आईच। हा? गामे कनेर बाई। हा, गामे कनेर। काई नाम ओरो? कोणच बाई आईच? तर मालूम छे? हा, हा। आतेर गामे कनेर बाई आईच की नाही आजी? हा, हा, हा। उई बोलेवाळ छे। पिंजरेर छे का बा, पिंजरेर? हा, बोले तरी। हा, बोले, बोले। हा, करताणी। हा। नामेर गौरव करेवाळ छे काका। शाबास। हा? हा, वा। करताणी बाबालाल नामे अर्ज करू छु। हा, नी, कार्यक्रम आंगेर विषय सुरुवात करू छु। वा। दुनिया भरेती न्यारो न्यारो भारत देश हमारो। हो, हो, भारत देश हमारो। भारत देश हमारो। हा, दुनिया भरेती न्यारो न्यारो भारत देश हमारो। हो, हो, भारत देश हमारो। हा, हा, भारत देश हमारो। पवित्र भूमि पावन देश, पवित्र भूमि पावन देश, भूमि पर जलमो सेवादास। सारी जगेम नाम ओरो ओरो। दुनिया भरेती न्यारो न्यारो। भारत देश हमारो, भारत देश हमारो, हा, भारत देश हमारो। दुनिया भरेती न्यारो न्यारो। भारत देश हमारो। भारत देश हमारो। बरोबर। पवित्र भूमि पावन देश। ते, हा बा। भूमि पर जन्मो सेवादास। शाबास। सारी जगेम नाम ओरो ओरो। हा, भारत देश हमारो। भारत देश हमारो। बरोबर। कारण देख की मूर्ती देख। देखनी, देखनी बेटी जगणो। मूर्ती देख कसेक छ। हा बा। पूरो गाम निर्व्यसनी छ। पूरो गाम निर्व्यसनी। जना हमेन डबडा दिलाय रोडे परती। हा, तोन मालम छेनी महाराज, तू आत रेसनी। काय गो? काई वेगो? हा? पूरो गाम निर्व्यसनी। पूरो गाम निर्व्यसनी छ बाबू। तोन मालम छेनी, तू आत रेसनी। काई करत? काई करत, हाटेर दना अंदे केंदेन कमी गाळी देसनी। केंदेन? बेटे जेन। काई करत बतो? काई करच? कशेन? तार नगारा थाळी खोसेन जोर करच। हे बेटा। हा, छेनी। कुछ बस। अभी फोन लगाय मन। लगाय, लगाय। हमारा ढोलकी आळो। हाव। सुंदर असो ढोलकी बजाव छ। एक नंबर। घणो सुपरस्टार कवि लार छ। हा, हा, हा। जगदीश महाराज ढोलक्या छ। जोडत छे ढोलकी बजायलो। अन दुनियाम नाम छ ओरो। ओरो। पर्यान। हा। कधीतरी आपणो गण आवडो गोविये। आवडो। ओर सारू फोन केलो तो भिया तोन आणो लागच कला। आणो लागच। पण गाम हा, निर्व्यसनी। पूरो गाम माळकरीच भ्या कला। आतेर मनक्या माळकरी। आतेर बेटा जगून टोटल माळकरीच भ्या कला। आतेर बाई मनक्या माळकरी। आतेर बाई मनक्या माळकरीच। आतेर छचार माळकरी। आतेर छचार माळकरीच। आतेर छोरी माळकरी। छोरी माळकरीच। आतेर कुदरी कुदराई माळकरी। हावनी रे, वही नाकली दिन सप्ताह चालू छे महाराज। हा, बरोबर छे। हा। हा। बरोबर। हम तांडेम आचो रेगे। रेगे। हा? सप्ताह भरायेर गरज छे। हम घरेम आचो रेगे। वा, वा, हम वा। संसारेम आचो रेगे। वा, वा, पोथी पुराण सांभळेन गरज छेनी। कारण, हा, परगाळे बी आज जयंती हुईच। हुई। परगाळे बी कार्यक्रम हुएच। हुए। पण परगाळ वेतो जगून एक तरी आज कमी छेनी। एकांद तरी गोज विय। एकांदी तरी कमी छ। हा। अन आंगेर साल विय। विय। आज एकांदी कमीच वेवाळ छ। वेवाळ छ। ई कार्यक्रम तो चालू जावाळ छ। हा, हा, हा। कारण तम हम आते एक दन चल जावाळ छ। वा, वा, वा। कारण भजन काई को? काई को? दुनिया भरेती न्यारो न्यारो। भारत देश हमारो। ई भारत देश हमारो। बरोबर। पवित्र भूमि पावन देश। पवित्र भूमि पावन देश, भूमि पर जन्मो सेवादास। भूमि पर जन्मो सेवादास, भूमि पर जन्मो सेवादास। सारी जगेम नाम ओरो ओरो। भारत देश हमारो, ओ भारत देश हमारो, भारत देश हमारो। याडी भूताळा पिता परशुराम। याडी भूताळा पिता परशुराम। गोरु माई जलमेन आयो राम राम। गोरु माई जलमेन आयो राम राम। गोरु माई जलमेन आयो राम राम। सारी जगेन केगो खरो खरो। भारत देश हमारो, भारत देश हमारो, ओ भारत देश हमारो। हो, हो, हो। याडी भूताळा पिता परशुराम। भूमी के संतेर भूमी। संतेर। बरोबर छ? बरोबर। लाखेती देश छ काका। खूप छ। पण अतराई देश माईती फक्त एन भारत माता के। भारत माता। एन भारत माता केन चले। बरोबर। का के हानो? का? हा, पुनर्जन्म सुखरूप छ आत। हाव नी। बडे बडे साधू संत जन्मेन आयचे भूमी पर या। आय, आय। कारण एन भारत माता केन आगे। हाव नी। असे वीर लोई रेचे पर्या। हाव नी। हा, केर भागवते माई नाम छ। छ, छ, आज गीतार माई नाम छ। बरोबर। आणि आज पोथी पुराणे माई नाम छ। छ रे, छ। कारण एन भारत माता के। के। नी तो? परेश रावल केमेलो छ एक वातेर माई। काय? भारत माता, तुझे कुछ नहीं आता। हा? अनु नव्हे जाय वा। नव्हे जाय। कारण एन भारत माता केना के काका। के, के। ई किंमत छे धुळेर माई। हा। असो ताकद छे मिटीर माई। छ रे, छ। ए धुळेर माई अतरी ताकद छ। छ। हा, केरी देशे सारू कोईतरी फाशी चढगे छ। चढगे। येच भूमी परती। ये भूमी पर। देशे सारू कोईतरी आदे माईती कटागे छ काका। कटागे। येच भूमी सारू। बरोबर। बरोबर छ? हा। कारण हा। ए भूमीर अंथाव कोई लिदे कोनी। कोनी। कारण ई असो जीवडा छ। छ रे, छ। कुणसो मनक्या आजेती कना वड जाय। केतु आयनी। ये जीवनेर गॅरंटी छेनी। छेनी रा। कारण रामराव बापू जन्मेर माई आयो छ। आयो। आणि तान मारे गोरमाटी समाजे सारू। वा, वा। 80 वर्ष भुगोरन चलगो काका। चलगो। हा? 80 वर्ष भुगोरन। जे वेळेस रामराव बापू निधन वेगो। वेगो। हा, लोक लाखेती धुळेर माई गाडे काका। वा, वा, वा। जे तांडेर माई रामराव महाराजेर मंदिर छेनी। छेनी। लोक आत्रिक आत्रिक राख लेगे। लेगे। अन गामेर माई मंदिर बंधा नाके। भूमी पूजन किदे वो राखे। ओ राखेती लोक चाटन खाल्ले। खादे। काई काई लोक असे छ। कसे? आता जर बाळ नाके। हा। ओ कोंटान जावच मनक्या। का? म्हणजे जीवतेपणी माचा कोनी भा। हा? मरगो भूतीवर मारला लागिये। उदे। असे काई काई लोक छ। बरोबर। कारण काई काई लोक राख ले जावच। ले जावच। अन काई काई लोक दुरेन चालच। हा, चमकन जावच। संत केन चले गे, याच देही याच वेळा। पहा मुक्तीचा सोहळा। पहा मुक्तीचा सोहळा। बरोबर। लार काई वेते मालम छेनी। छेनी। अंग काई वेवळ मालम छेनी। छेनी। आब कुणसा? मनक्या। आब हम मनक्या छा। बरोबर। कारण मनक्यार जन्मे हमेन सेवा ते कळच। कळच, कळच। तो अंगेर जन्मे हमेन कळेवाळ छेनी का? छेनी। लाखेती जन्म मळगो हमनेन। हा। पण शेवटेर पाया मनक्यार छ। मनक्यार, मनक्यार। कारण ई आवडी भली मूर्ती दिशान मळीच काका। दिशान मळीच रे। हा? हा। कारण छोरा बोलो छे वातेर माई हाव भरो छु मा। हा, भरो। छोरा जे बोलो छे नी। ओज वातेम हाव भरो। ओ वातेम हाव भरो छु। हा, म्हणे। हा। हा। बेस, बेस। बेस, बेस, बेस। भगम दुर्गे। ये महाराज लोक बोलेवाळ छ। बोलेवाळ छ। आचो मळगो मोखो दिवाला। आचो मळगो मोखो दिवाला। आचो मळगो मोखो दिवाना। मानवे सरी गोरा। आचो मळगो मोखो दिवाना। मानवे सरी गोरा। मन मालम छ म काळो भूर छु। हा। तरी दसरा ब्यावळ फेर लवली लगावू छु। हा। बाप रे। भजन काई केरो छु? काई? आचो मळगो मोखो दिवाना। मानवे सरी गोरा। मनक्यार जन्म छेनी। छ, छ, छ। गोरो दीप मनक्या लगायनी। लगायनी। काळो मनक्या लगा। हा, तारा जेती खपरीच काई घो। महाराज। फेर लवली होतीच कटरीची नी महाराज। आणि कोनी रे? हा। काळोच मनक्या तयारी करायची नी। हा, हा। पण गोरो दीप मनक्या मन काई करायचं? हा, लगायचं नी। मन काई टेन्शन छेनी। थोडी। मारे सरको मनक्या तयारी करायचं। हा, हा। जीवनेर तयारी करो छु मा। बरोबर। राहत इंदूर एक बात केन चलेगो। काई को? रोज एक ही ख्वाहिश जिंदा रहने की। रोज एक ही ख्वाहिश जिंदा रहने की। मरने की कुछ तैयारी किया कर। कर। हा, जताणी तयारी हमा कधी वेवाळ छेनी। ओ ते ताणी। हा, लाखेती भजन बोले, लाखेती भजन सांभळले देवा। हा, हा। तरी कमी पडेवाळोच काका। बरोबर। कारण भजन काई को? ओ। आचो मळगो मोखो दिवाना। मानवे सरी गोरा। मनक्या चिरभडा। हा? मनक्या सारू भजन बोललेवाळो छु। बरोबर। आचो मळगो मोखो दिवाना। आचो मळगो। ए फरताणी आयो चारखानी। नारायणी म पशु पराणी। मेरे करम में काई लागो दिवाना। ए आचो मळगो। फरताणी आयो चार खाणी। शाबास। नाना योनीम पशु प्राणी। प्राणी। केर करमेम काई लखो दिवाना। मानवे सरी गोर। हा, बळद वेगे। हा। हाती वेगे, घोडो वेगे। वेगे, वेगे। भकम काई वेगे, हा। खूप वेगे। पळण। हा। वो यवनीन माई है नातो तकातो कळो कोनी। कोनी कळो। वो यवनीन माई मनक्या पणो कळो कोनी। घोड। ई शेवटेर पाया छ। हा, बरं। अन मनक्यार छ। छ, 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 छ। कशेर छ? मनक्या। मनक्यार छे। बरोबर। ये जीवनेर माई से वाते कळगो। कळो, कळो। नाना कळगो, फुफा कळगो, दादा कळगो। हा। ये जीवनेर माई सकच कळगो काका। हाव नी रे। कारण शेवटेर पाया छे। सरे छे। संत केन चलेगे, केले कर्म भोगा आले. उपजले मेले असे किती? उपजले मेले असे किती? बरोबर। लाखेती चलगे आतेती। हा, लाखेती जायवाळ छ। अन लाखेती जायवाळ छ। हा। पण आचो रेन चलेगे लोक साकी बोलेवाळ छ। हा, बरं। जर आचो न रेन गो काका, तो लोक ध्यान करेवाळ छेनी। हा। बरोबर छ? हा, बरे। आचो करन गो तो ध्यान रखाडायचा। ध्यान रखाडायचं, काई मस्त महाराज रे भा काले रो। कारण, हा, तमार तांडे नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, वा, वा, वा। से डाये साडे। हा नी। मार वडीती तमने धन्यवाद। धन्यवाद। नी तो? हा, मार वडीती धन्यवाद काई। मार वडीती केरो। बरोबर छ। देणो लागच। देणो लागच। कतरी आंगळी छे? पाच। पाच आंगळी छे। बरोबर। आणि पाच आंगळी हानू मुठी काई बंदागी काका। बंदागी। तो आंगेवाळे मनक्यार हिम्मत चालेनी। चालेनी, चालेनी। पण पाची आंगळी पाच वडी काई चलगी। चलेगी। तो विषय छेनी। हा। का केरो छू? हा। हानू एक भाटा वटा। वटा। अन कुतरान मार। मार। कुतरा फक्त तोलच तू। तोल धात जावच। उ धात जावच, होटो फरन देखेनी। देखेनी। पण उज भाटा वटा। वटा। अन मंगाळेर माकीन मारन देख। अरे बाप रे। 150 रुपया नगदी देचू। हा? हाव नी रे, घरे लगे दमटच। केर बदल केरो छू? केर बदल? जुटी बदल केरो छू। जुटी, जुटी। कुतरा एकलोच केन धासगो। धाटो। पण मंगाळेर माकी उंदुकन जूट छ। जूट छ। मारेवाळेन दबेट नाकीयू। हा, बरं। असो जुटेरो परिवार छ तमारो। हा। अन भयानकच गाम छ बा। एक नंबर गोकुळे सरीकोच, गोकुळे सरीको। ए गामेन चालन छेनी। हे सेवा भाया बेटे छ कळो। तरी आबी को मना। को। बिया पिसा तो कमी लिदो छी कला। लिदो छी, पण हेटेती ज्यादा वर्गणी कर दूच कला। कोनी करे? हा। व्यवहारेन गामेन चालन छे कला को। किलर छे कला व्यवहारेन। DD Banjara YouTube channel चालू छ। बरोबर। मस्त चालू छ। एक नंबर। विचार देणे देख रोज म। हाव नी। ये तो यती आकात गे। काई? वर कोनी केरो मा। हा। देशेम चालगो नी। चालगो, चालगो। हम बोले न बोले, हन मुंडे कन चुटाळ नाकाचो। उदे। हा, बरोबर। तरी मार सारू ठीक छ। ठीक छ। हातरा करो दी पण के दिहाय नी। हा। और सारू। हा। कारण आजो मागो मोगो दीवाना। आजो मागो ए भरताड़ी आयो चरखणी। लाला एवढी पशु भराड़ी। केरा कर्मेम काई लागो दीवाना। आहा, कर वेळेन बंधन छ। वा, वा। महाराज लोक छाजी बोलेवाळ छ। भगम छ। पाइंड ते पाइंड बोलेवाळ छ। महाराज छे, महाराजणी छे। हाव रे। जाणू करी। हा, वो समजा काई केनाक नी। हा, हा। तरी वो बोलेवाळ छ। बोलियच बिचारी। हा। हा। साधू संत केन चले की जे जे आपणाशी हवे ते इतराशी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जन. शहाणे करून सोडावे सकळ जन. बरोबर। सुंदर असो कार्यक्रम आळोच काका। हा। जे चाहे जकोण मळेवाळ छ। मळच, मळच। अन बोले, ए बाबा, ए, ए बाबा। सोबते काई ले जाया। असो ठालो पालो जाया। आम सोबते काई ले जाया। केरो नसीब कुण देखो दीवाना। आजो मागो मोगो दीवाना। आहा, खरा बेतानी बोलो जर बदल धन्यवाद। वा। ए नंतर हमारो सूत्रकार सुझाय। हा। अन आंगेर विषय सुरुवात करिये। बरोबर। भगवान भीमारू लाल। वा भाई। बलाव रे भाऊ सेवन वेदो।